राजधानी रायपुर में अवैध अतिक्रमण के खिलाफ में लगातार कार्रवाई चलत हवे। जगह जगह जो है बुलडोजर पहुंचत हवे और जतेक भी अवैध तरीका से दुकान मन ठेला मन खड़े करे गे हवे, नवा नवा बनाए गे हवे, तेमन ला तोड़ के जो है बुलडोजर के कार्रवाई जो है लगातार राजधानी रायपुर में देखे बर मिलत है। यही दौरान जो हवे कटरा तालाब के बूढ़ी माता मंदिर के तीर में जतेक भी लोगन मन ह सालों साल से जो है यही मेर बांस और झिल्ली के घर बना के रहत रहिस हवे, सब्बो झोपड़ी ला जो है यहाँ पर तोड़ दे गे हवे। संगवारियों आप ला बता दें कि शाम को जो है बुलडोजर आइस हवे और संगे संग जितने पुलिस प्रशासन के टीम मन आइस हवे और सब्बो झन जो है मिल के यहाँ पर जतेक भी लाइन बार से झोपड़ी बना के लोगन मन बिकट लंबा समय ले राहत रहिस हवे तेला जो है पूरा तोड़े हवे और तोड़ के जतेक भी अतिक्रमण हवे तेला हटाए के कोशिश करे गे हवे। मतलब बता दें कि ये पूरा बूढ़ी माता वाला रोड हवे कटरा तालाब से लगे हुए हवे। ऐसे में आप मन देख सकते हो कि यहाँ पे जो है कैसन ढंग से ये रोड जो है अब चौड़ा दिखत हवे, काबर की जतेक भी अतिक्रमण रहिस हवे तेला यहाँ पर हटाए गे हवे। विकट लंबा समय से जो है लोगन मन है यहाँ पर बांस के झिल्ली के ऐसन जो है घर बना के अपन कुरिया जैसे तैसे करके जो है राहत रहिस हवे, अपन जीवन यापन करत रहिस हवे। और जैसे ही कार्रवाई करे बर टीम यहाँ पर पहुंचिस हवे तो आप मन देख सकते हो कि ओकर मन के बर्तन भाड़ा जतेक भी सामान हवे, खाए पिए के सामान हवे, सबो जो है ई मेर पड़े हवे, यानी कि पूरा जो है सामान के ऊपर में ही कार्रवाई करे गे हवे, जेकर कारण जो है पूरा तरीके से ओकर मन के बर्तन भाड़ा और सबो खाए पिए के जिनिस और जतेक भी सामान हवे ना सब यहाँ पर पड़े हुए हवे और पूरा बुलडोजर के चपेट में आ गए हवे। फिलहाल संगवारियों राजधानी रायपुर में लगातार कार्रवाई चलत हवे। ऐसे में अगर आपो मन अवैध तरीके से बनाए हवा तो सावधान रहो, सतर्क रहो, काबर की जो है बुलडोजर कार्रवाई लगातार चलत हवे। हो सकते कि अवैया बेरा में ऐसा लोगन मन जेमन ह लुका के छुपा के ऐसे बनाए हवे अवैध तरीके से तेमन ला जो है प्रशासन के टीम तोड़ सकत हवे। फिलहाल पूरा मामला में और कार्रवाई ला आप मन कैसे देखो कमेंट जरूर करो।